हम कैमरामैन आलो महालिंगा ना कोसुलिंगा ना नाम गगे जोहार और साउदे सगुन दारा बाबा यूट्यूब चैनल रे तो इन तहन आपे सुक्री जी लुकाली के नितुई के होना युदु आपे ठीक है तो चलो पूरा वीडियो नियाल पे मैंने आलिंग बना हर मिले लिंग इसीन दा और नो फर्स्ट टाइम लिंग इसीन दा सुक्री जी दा तो चलो वीडियो नियाल पे तो दापे पे नाल दारे काना प्याज दो भाजी गान तालिंगा नियो तायोम नोडे टोमेटो टोमेटो दो बांगला हा मसला लिंगे मो ओ नितो ही नोडे आदा रसुन रीदिंग एमो काना चिकुलिया धनिया पाउडर मसला भाजी भाजी हुई कान खाई नोडे नितो टोमेटो को नारा दा ओना तायम न मसला रे ये लिका बुलुंगी एमो कना चिकलिया भाजी काना भाजी भाजी सब काना निये तायम इंग जीरे ही नमो आ अब कैमरा का किबम दो तो आई नाल पे मसला कोसा काना आर इंग नितो नोडे काटी दा इंग नमो आ और तायम मसला भागी लिखा कोसा लेन का नोडे जिलिंग आना का मैं गरम का एकदम घामाघामी चबा करना लिंग और है नया नवा चैनल है खुलो का दे तो ये उना चैनल लिंकिंग एम का चेता मैं तो उना चैनल देसी फूड तो निया मैंने वीडियो पे जाला उनी दो मैं नवा नवा सीन दरे गया है हाना नवा को दो मैं दिन गे सीन आई तो नहीं मैं तो दिया कि यूट्यूब चैनल खुलो मैं मेटा और वीडियो को अपलोड मैं तो निया चैनल हो सब्सक्राइब करता है पैरिंग मामी तायनम खोनी रोदा रिंग मामी सुधुले दे इना जिल तो आमदा तहे का नहीं तो बही नहीं अलका दा लाहते मसला कोम नहीं तो आपे आपे जो भी ढेर मसला हाथे जम्पे कुसिया खाए तो ढेर मसला हाथे तो उत्तु दारे आ किंतु नितो आलन अंत तो दम में गरम खाना तो आ तो ना खाती मामायो मिता दिया कि
যে জাস্তি মশলা আলো মেমো আ মই জিল দংকু গে কহিরিং কাদা জানি আদো গেদ আছে তো মানে কি যখন গে জাহানা জিল গে পে ইসিন মানে কষাও দো ভাগিলিকা কষাও দরকার কষাও ঠিকঠাক বাগ হইলি কান জিল বাংসি গিলা আর ইন নয়া কদ ইন তো হড়া নেল তিন সিরা কাদা সিরা সে ইন ইন তো জিল কদ উন বানি সিন দাঁড়ে গিয়া ভাগিলিকা আর শুক্রি জিল তো প্রথম ধাও গেলে ইসিন দা ইং আর ইং বোন আলিং মানাহর মিলে তাহেন সুকরি জিল্লিং ইসিন দা তো চেকা হই আর জম কা তেলিং নিতা পিয়া ওকে ও কচু আজম দাম পেতে মামি চল তুনিয়াল দাপে কষাও হুই কানা ভাগি লেখাতে আরে প্রায় নয় আধ ঘন্টা ধরলে কষা কিনা চিদা সে ব্যারেল জিল তাহে কানা ভাজি জিল হুই লেখান দোনো কষাও বাংলা গাও পা ভাই খাবি তো ভাই রে বাবু জমান তোয়া আলিনি তো জমদালিং আটি মত বুঝো কারণ আর আম ক্যামেরাম্যান আলো মাহালিঙ্গা না কুলিঙ্গা না তাতে তুই একটা মুচা রে বাই দে বাই তো বই যাতে ঢেলে জমদালি আমার খুপুরি কেনা বিচে তাই দে এ না তুই এটা আমি খাই না তো তেহেন এটা ভিডিও তো নুন ধাবি গিয়া যদি ভিডিও পে খুশি খাই লাইক করবে যাহাই না চ্যানেলে নাও গিয়া পে চ্যানেলে সাবস্ক্রাইব করবে আর লাতারে কমেন্ট করতে মিটিং পে কি ভিডিও কাল কা তাহে গানা তো তেহেন এটা ভিডিও তো নং কাগে আর হই না পামু ইয়া পর ভিডিও তো মাইন খন জোহার জয় হিন্দ বন্দে মাতরম উপর থেকে উপর থেকে এমন সিবিলে মুতু কদা মি গাদা মাসে জিল উতু সেন থেকে আমরা ছিতা করে